शंकर भगवान की जय हो। गुरु गणपति शारदा सांवरिया साहूकार। सिमरूं शिव कैलाशपति जग के पालनहार। कथा प्रारंभ होत है, सुनिए वीर हनुमान। आसन लेवो प्रेम से, आवो पवन कुमार। शंकर भगवान की जय हो। हाँ, सज्जनों, भाइयों, बंधो, माता बहनों, आपरे सामने भगवान शंकर री ब्याव कथा हुणावां हां। अरे। एक समय कैलाश पर्वत पे भगवान शंकर विराजमान हा। अरे। और पास में सती विराजमान हा। उणी समय में कई वे है, प्रजापति दक्ष वणा ने मिलवा रे वास्ते आया। अरे। आने प्रणाम करने बैठ गया। उणी समय में शंकर भगवान कुछ और ध्यान में बैठा हा। तो दक्ष मन में विचार कीधो, अरे। शंकर भगवान मारो अपमान कर दीधो है। हाँ। अरे ना तो कोई प्रेम जाणे, ना कोई व्यवहार में समझे है, इण वास्ते ये तो आखिर में बाबा है। अरे ना। अब वो दक्ष शिव जी का ससुर था, इण कारण ने बड़ो क्रोध आवे है। अरे। अरे, इण बाबा जी मने कई समझ राख्यो, हाँ। तो ना आदर भाव कर्यो है। अब मैं भी ऐसा यज्ञ रचूं, सभी देवता ने बुलाऊं, लेकिन इण शंकर भगवान को नहीं बुलाऊं। नहीं बुलाऊं, हाँ। बाबे को नहीं बुलाऊं और ना बुलाऊं बेटी सती को। अरे ना। यूं मन में दक्ष विचार कीधो है। अणा बाबा सूं ओ, अणा बाबा सूं या प्रीत मारी हटेगी नहीं, यज्ञ में बुलाऊं मारे जसेगी। अणा बाबा सूं ओ, अणा बाबा सूं या प्रीत मारी हटेगी नहीं, यज्ञ में बुलाऊं मारे जसेगी। आवे खप्पर में मांग मांग ने राखे एक लंगोटी। आक धतूरा गांजा भांग ने खावे कर कर गोटी। अणी सकल सूं हो, अणी सकल सूं कदर मारी घटेगी नहीं, यज्ञ में बुलाऊं मारे जसेगी। अणी बाबा से ओ, अणी बाबा से या प्रीत मारी हटेगी नहीं, यज्ञ में बुलाऊं मारे जसेगी। ठीकरी में पाणी पीवे बूढ़ा बेल पे बैठे। ए भूत प्रेत के संग में रेवे मसाणा में लेटे। पीवे झेर री हलाहल घटेगी नहीं, यज्ञ में बुलाऊं मारे जसेगी। बोलो शंकर भगवान की जय हो। अणी बाबा सूं प्रीत मारी हटगी। हटगी। नहीं, यज्ञ में बुलाऊं, यही मारे जसगी। वाह, वाह। क्योंकि देखो अणी बाबा रो ढंग, खावे खप्पर में मांग मांग ने राखे एक लंगोटी। हाँ। आक धतूरा गांजा भांग खावे कर कर घोटी। अरे वाह। ई वास्ते अणु मारी भी कदर ओछी नजर आवे। और देखो बाबा जी ठीकरी में पाणी पीवे, बूढ़ा बेल पे बैठे, भूत प्रेत रे संग में रेवे और मसाणा में लेटे। वाह, वाह। मुर्दा री शरीर में देखो राख लपेटे है और जटा रे मायने गंगा है। और झील रा सर्पा री माला पेरे, ई वास्ते देखो म्हारी कदर ओछी नजर आवे। आवे, वाह, वाह। तो बार बार दक्ष शंकर भगवान रो अपमान करे है, लेकिन केवे है कि कदी निंदा नी करनी चावे कि जो सुख चाहो शरीर का तो तज दो बातां चार। चार। चोरी चुगली जामनी तो और पराई नार। अरे। चोरी जेल करा दे, चुगली करावे राड़। राड़। जमानत उठा दे घर ने, न शीश कटा दे नार। नार। दक्ष बार बार शिव जी रो अपमान करे है। आ तो उधर देखो, अब वो एक ऐसो यज्ञ रचे, सभी देवता ने निमंत्रण देवे, ब्रह्मा, विष्णु, इंद्र, कुबेर, सारा देवी देवता ने इकट्ठा करे। अरे। और देखो एक भारी यज्ञ रचे है। इस प्रकार सज्जनों निंदा बुरी बताई है, जो सुख चाहो अपना तो भाई करते रहो तो भलाई है। शंकर भगवान की जय हो। तो निंदा तो बुरी बताई है। हाँ। अब देखो कई वे है, दक्ष यज्ञ रचे, सभी देवता ने निमंत्रण ने बुलाया। हाँ। उधर देखो सती जी अब महादेव जी ने पूछे है, कई केवे? स्वामी, पिता के घर यज्ञ हो रहा है। अरे। आपकी आज्ञा हो जाए तो मैं भी यज्ञ मायने जाऊं। जाऊं, वाह, वाह। उणी समय देखो शिव जी वाने कई समझावे, अरे बिना बुलाया जावणा, ईमान ने घटावणा। ए बिना बुलाया जावणा तो मान घटावणा। ए बिना बुलाया पामणा तो मान घटावणा। आपाने नहीं चावणा, नहीं जाणे उण रे आंगणा। शंकर भगवान की जय हो। महादेव जी केवा लगा, देख सती, बिना बुलाया जावणा तो मान घटावणा। मान घटावणा, वाह, वाह। जो आपाने नहीं चावे, ई वास्ते उणे घर कदी नहीं जाणो चावे। नहीं जाणो चावे। बिना मान मरवा तो नहीं जाणो चावे, लेकिन आ वा सती हठ पकड़े है। अरे। तो देखो शिव जी फेर वणा ने कई समझावे। कई समझावे। अरे बिना बुलाई मत जावो तो मानो मारी बात। बात। जाने में कुछ भला नहीं तो होती दिखे उत्पात। बात। ए मती जावो ए सती, मान जाए सती, मान जाए। ए जावा में दिखे नहीं सार। ए मती जावो ए केणो, मान लो रे केणो, मान लो रे। ए जावा में दिखे नहीं सार। ए पिता कपटी ए थारो, मान जाए सती, मान जाए। ए घटे आपारो ईमान। शंकर भगवान की। बिना बुलाई मत जावो, मानो मारी बात। बात। जाने में कुछ भला नहीं, होती दिखे उत्पात। उत्पात, अरे रे। हे सती, मने वटे उत्पात होती दिखे है और थारो जावा में कोई सार कोनी। क्योंकि प्रथम बात तो है कि पिता रे घरे, अपना गुरुजी रे घरे, अपना रे मित्र रे घरे, हाँ। बिना बुलाए जावा में कोई दोष कोनी। दोष नहीं है, वाह, वाह। लेकिन अभी बात कुछ और है। अभी निमंत्रण है, सभी देवता ने बुलाया है, हाँ। और आपा ने निमंत्रण नहीं है, हाँ। ई वास्ते आपा में जावा में सार कोनी। सार नहीं है। इधर यूं बात होवे, शंकर भगवान कुछ और ध्यान में बैठ गया। उणी समय रे मायने नारद जी महाराज आवे। अरे। नारायण, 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 नारायण। हाँ। सती बोले, पधारो महाराज, पधारो महाराज। नारद जी, आज तो कटने घूमणो वियो है? तो केवा लागा, ऐसे घूमता चला आया, नारायण, नारायण। हाँ। लेकिन मारो विचार वेरो है कि पिता रे घरे यज्ञ वेरो है, मारो भी जावा रो विचार वेरो नारद जी, लेकिन शंकर भगवान मने आज्ञा नी देवे। इनकार वे गया, वाह। तब देखो नारद जी काई केवे, रंज कभी दिल में न लाना चाहिए, नूता आए न आए तो भी जाना चाहिए। पिता घर यज्ञ तुम्हें बना चाहिए, नूता आए न आए तो भी जाना चाहिए। पिता घर जाए गीत गाना चाहिए, गाना चाहिए, बहलाना चाहिए। रंज कभी मन में न लाना चाहिए, नूता आए ना आए तो भी जाना चाहिए। शंकर भगवान की। नारद जी महाराज केवे है, हाँ। रंज कभी मन में नहीं लाना चाहिए। हाँ। नूता आए ना आए तो भी जाना चाहिए। चाहिए। पिता घर यज्ञ तो तुम्हें भाना चाहिए, भाना चाहिए, दिल हर्षाना चाहिए। अरे राम। अरे पिताजी रे घर यज्ञ होवे और आप अठे बैठा हो, देखो बाप बेटी का रिश्ता है, अठे जाने गीत गाणो चावे, नाचणो चावे, अपणो मन बेलाणो चावे। अरे वाह। नारद जी री बात सती रे हमज में आई। आएगी। उणी समय रे मायने नंदी सवारी चढ़कर भूतगण साथ में ले, आप देखो सती रवाना होवे। वाह। सती पहुंची यज्ञ में देव सभी दिखिलाया। अरे वाह। ने आसन देखा शिव जी का, तो मन ही मन पछताया। शंकर भगवान की। सती जी जब यज्ञ रे मायने पहुंचा है, हाँ। उणी समय में देखो, सती ने देखने सभी देवता आ ऋषि मुनि हाथ जोड़ने प्रणाम करे है। वाह, वाह। आज तो जगत जननी रा दर्शन विया है। वाह, वाह। सभी ही देखो आनंद मगन विया है, लेकिन दक्ष मुंह से नहीं बोला। वाह, वाह। कि आई होगा, बहुत सी आती रहती है। बहनों ने मुख मुड़ा लिया, माता भी मुख से कोई जवाब नहीं दिया। अरे! और दक्ष कड़क ने बोला, इस सती को मैंने बुलाई नहीं, बिना मान क्यों आई है, मेरे मन में भाई नहीं। संसार की शक्ति रो इण प्रकार अपमान वे है। अरे! देखो, दक्ष रो बुरो समय आ गयो। दक्ष का बुरा समय आया, ओ जल रही कलप रही ओ काया। सती अब मन में विचारिए, होम दूं काया सारिए। शंकर भगवान की। दक्ष का बुरा समय आया, जल रही कलप रही काया। आया। सती मन में विचार करे है, भगवान शंकर रो अपमान वई है, मारो भी अपमान वई है। हाँ। ई वास्ते संसार में जीवित रहकर क्या करूं? बेकार है। अपनी काया ने इण यज्ञ मायने होम दूं। हवन वई उणी समय में यज्ञ कुंड में सती देखो अपनो प्राण तज दे है। हाँ। जगत री जननी देखो इण प्रकार वटे हाल हो जाए। देवता सभी विचार में पड़ गया। आ ऋषि मुनि बारंबार प्रणाम करे, हाय शंकर भगवान, अभी मानखो खत्म कर देगा। देवत काई विचार करे है। देवत करे विचार, छाया विघ्न अपार। यज्ञ में सभा सभी सुनसान हुई। हुई। हिलने लगा शेषनाग, पृथ्वी कंपायमान हुई। अरे वाह। लगे भागने ऋषि मुनि, खतरे में सबकी जान हुई। अरे। हिल उठा ब्रह्मांड सारा, दुनिया सब हैरान हुई। हाँ। डोले धरती आकाश, टूटी जीवन की आस। सबको धीरज बंधाना गजब हो गया। देवल करे विचार, छाया विघ्न अपार। इस यज्ञ का बचाना गजब हो गया। तो हिलने लगा कैलाश, डोल रहा बैकुंठ सारा। चांद सूरज भी धधक उठे तो टूटने लगे तारा। दक्ष शक्तिहीन हुआ तो छाया आंख में अंधियारा। 14 भुवन में देखो मच गया हाहाकारा। इंद्र कांप उठा, स्वामी शिव रूठा। उनको जाके मनाना गजब हो गया। शंकर भगवान की। डग री सभा, आ देखो सभी सुनसान वेगी है। अरे। हिलने लगा शेषनाग, पृथ्वी कंपायमान हुई। वाह। ऋषि मुनि सभी देखो खतरे में जान हो गई। हिलने लगा कैलाश, डोल रहा बैकुंठ सारा। अरे ना। चांद सूरज भी धधक उठे तो टूटने लगे तारा। तारा। चांद सूरज भी आप देखो धधक उठ गया है। उणी समय रे मायने दो गण शिव जी रा कैलाश में पहुंच गया। अरे। और जाने शिव जी ने केवा लागा, केवा लागा। कि दक्ष रे यज्ञ रे मायने सती जी देह तज दी है। अरे ना। भगवान शंकर भयंकर रूप कर ले उणी समय में। वाह, वाह। और अपना जटाजूट में हाथ लिया, उसी समय एक वीरभद्र प्रकट कर दिया। अरे राम। छह मुख वाला, हाथ में त्रिशूल है, डमरू है, और देखो दक्ष रे यज्ञ में आवे है। वाह। वीरभद्र उणी समय में दक्ष रे यज्ञ में आवे, उणी समय में देखो कितना ही ऋषि मुनियां री धोती खुल गई। वाह, वाह। कई निर्वस्त्र वे गया, कई जी बचा बचा ने भागने जावा लागा। वाह, वाह। और बोले, शिव जी की निंदा करने वाला कौन है? उणी समय में देखो, आखिर में निंदा करवो कोई भलो नहीं है। अरे ना। तो केवे है, अरे नहीं भला भाई, नहीं भला भाई, नहीं भला, नहीं भला भाई, नहीं भला। नहीं भला है शिव जी की निंदा करने से। अरे। नहीं भला हुआ दक्ष को यज्ञ में सती के मरने से। अरे राम। नहीं भला किसी का मान घटाने से, नहीं भला घर आया मेहमान हटाने से। वाह, वाह। अरे मान घटाने से दक्ष पे हुई बुरी बला भाई, बुरी बला, नहीं भला भाई, नहीं भला। नहीं भला होता है किसी की चुगली खाने से, नहीं भला होता है किसी का मन दुखाने से, नहीं भला होता मूर्ख आगे शीश झुकाने से, नहीं भला होता है पागल आगे ज्ञान सुनाने से। अरे ना। अरे पागल का भाग नहीं खुला भाई, नहीं खुला, नहीं भला भाई, नहीं भला। नहीं भला किसी का माल चुराने से, अरे। नहीं भला किसी का बिना प्रेम जाने से, नहीं भला गंदा गीत गाने से, नहीं भला होता है किसी का मन दुखाने से। अरे बुरी बला भाई, बुरी बला भाई, बुरी बला, नहीं भला भाई, नहीं भला। शंकर भगवान की। तो आखिर में शिव निंदा हूँ कोई भलो नहीं वेवे है। हाँ। देखो, दक्ष शंकर भगवान रो अपमान कीधो। हाँ। तो उणी समय रे मायने वो दक्ष रे यज्ञ में सभी प्रकार रो विघ्न मच गयो। वे गयो, वाह, वाह। सती देश दी आर वीरभद्र आ उणी समय में हाथ में डमरू लियोड़ो आर शंकर भगवान की निंदा करने वाला कौन गंवार है? अरे! तो इण प्रकार देखो, दक्ष रो सिर काट लीधो। वाह। भगवान शंकर भी उणी समय में वहां पहुंच गया है। और विष्णु भगवान अब शंकर भगवान ने कई केवे है। घणो आछो केवे। अरे विष्णु भगवान यूं बोले, ओ सुन लो शिव शंकर बोले। अरज मेरी एक या सुन लीजो, दक्ष ने जीवन दान दीजो। शंकर भगवान की। भगवान विष्णु केवा लागा, हाँ। हे शंकर भगवान, मारी भी एक अरज सुणो। अरे। अणी दक्ष ने वापस जीवन दान देवो। जीवन दान दे दो, वाह, वाह। वीरभद्र केवा लागो, नहीं। तो उणी समय रे मायने एक मेंढा रा सिर लाया और दक्ष री देह हूँ जुड़वायो। अरे ना। शिव जी जीवित बनाया है, धीरज कुछ देवों को आया है। वाह, वाह। सभी देवता ऋषि मुनि अब राजी विया है। जीवित कर दक्ष को चले शिव शंकर कैलाश। कैलाश। भूत गण हुए साथ में, जहाँ शिव जी करे निवास। अरे ना। तो शिव जी रे साथ में भूत प्रेत है। उधर देखो शंकर भगवान समाधि में बैठ गया और उधर देखो वा सती दक्ष रे घरे जो सती वाजी। अरे। दक्ष री जो बेटी ही, हाँ। उण जिका सती केवाणी। अब जाने वो देखो हिमाचल राजा रे घरे अवतार लेवे ही। वाह, वाह। हेमवान की पत्नी मैनाक उनका नाम। नाम। जन्मी उस घर पार्वती, अरे खुशियां हुई तो महान। शंकर भगवान की। हिमाचल की पत्नी रो नाम हो मैना। मैना। और मैनाक हो पुत्र रो नाम। अरे। उसी घर पे देखो पार्वती जन्मे है। अरे ना। और आनंद मंगलाचार वे, सखियां मंगल गावे है। गावे। सभी प्रकार देखो आनंद उत्सव वेरा है। लेकिन अब उणारो नाम आयो है पार्वती। हाँ। दक्ष घरे तो सती ही, और हिमाचल घरे पार्वती, पार्वती है, वाह। उमा, जगदम्बा, अणी प्रकार कई प्रकार उणारा नाम आया है। लेकिन बचपन नू उमा रो ध्यान हो शंकर भगवान में। अरे ना। जप तप व्रत विधान और बारंबार देखो भगवान शंकर रो ध्यान धरती। अरे। एक समय कई वे है हिमाचल उणी पर्वत ऊपर देखो शंकर भगवान आर सती साथ में घूमवा रे वास्ते आया। अरे। सभी परिवार हिमाचल राजा देखो शंकर भगवान रा जाने दर्शन कीधा। अरे। दर्शन करने वापस अपने घर पे आया हिमाचल राजा। और उधर देखो उमा भी धीरे धीरे मोटी वेवा लागी। अरे! अब कई नारद जी महाराज घूमता घूमता आया। हाँ। नारायण, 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 पधारो महाराज, पधारो महाराज। नारायण, नारायण करते करते आए नारद महाराज। राजा तो हिमाचल कहे, जागा है भाग मेरा आज। अरे धन घड़ी धन भाग पधारे नारद जी, धन घड़ी धन भाग पधारे नारद जी। पाया उमा का दर्श देख रहे किस्मत जी। बड़ा पाया ऊंचा दर्जा सिद्ध होवे सबका। राजा तो हिमाचल केवे, जागा है भाग मेरा आज। शंकर भगवान की। तो नारद जी ने देखने राजा हिमाचल केवा लागा। अच्छा, केवे? धन घड़ी धन भाग पधारे नारद जी, पाया उमा का दर्शन देख रहे किस्मत जी। वाह, वाह। राजा हिमाचल केवे, महाराज, आ तो भला पधार्या, लेकिन मारे देखो, उमा री हस्तरेखा देखो। अरे! और इणे भाग में कुण वर लिख्योड़ो है? उणी समय में नारद जी महाराज उमा री हस्तरेखा देखे है। वाह, वाह। हस्तरेखा देखने केवा लागा, राजा हिमाचल, आप मारी बात सुणो। अरे ना। हिमाचल राजा उमा ने वर मले बाबा। हे निराकार निरंजन नंगा, रूप उनका है बेढंगा। जटा के बीच में बेती गंगा। तिलक राख का लंबा, हिमाचल राजा, उमा ने वर मिले बाबा। सर्प गोयरा गला में राखे, ललाट पे चंद्रमा जागे, मुंडमाला गला में नाचे, हाथ में खप्पर खाबा, ओ हाथ में खप्पर खाबा, हिमाचल राजा, उमा ने वर मिले बाबा। बूढ़े बैल की है असवारी, लीला उस जोगी की न्यारी। धूणी धारी अखाड़ा धारी, सब ही करे अचंबा। हिमाचल राजा, उमा ने वर मिले बाबा। आक धतूरा भांग घोटे, बाबा जी शमशान में लोटे। मणिया पेरे मोटे मोटे, पाड़ा में शोभा, हिमाचल राजा, उमा ने वर मिले बाबा। हिमाचल राजा, उमा ने वर मिले बाबा। शंकर भगवान की। हिमाचल राजा, उमा ने वर तो एक बाबा मिलेगा। अरे! जो निराकार निरंजन नंगा, रूप उनका है बेढंगा, जटा के बीच में बेती गंगा। गंगा। गला में सर्प राखे, ललाट पे चंद्रमा है, और मुंडमाला गला में नाखे है। अरे! और बूढ़ा बैल पे बैठे, योगी धारी, अखाड़ा धारी है। या बात सुणने देखो, हिमाचल री पत्नी मैना अपना पति ने समझावे, ए पति देव, मैं तो इणे साथ में ब्याव नहीं करूंगा, बाबा जी रे साथ में। अरे थारे मामा। बाबा ने नहीं परणावसूं रे महाराजा जी ओ जी। घटे ओ अबारो मान राजा ओ। बात नारद री सत हो। जणा केवे, रे। हूँ तो बाबा जी रे साथ में ब्याव नहीं करूंगा पार्वती रो। हिमाचल बोले, देखो, नारद जी री बात सत्य होवेगा। रे। नारद जी री बात कदी झूठी नहीं जावे। नहीं जावे। मैना बोले, ए स्वामी, पार्वती एक हीरा जैसी बेटी है, कैसे बाबा रे साथ में ब्याव करूं? हाँ। राजा बोले, लिख्या लेख नहीं मिटेगा रानी, लाखों ही उपाय करांगा, जो आखिर में लिख्योड़ा लेख तो मिटवा वाला है कोनी। नहीं मिटे हो। तो मैना बोले, चाहे कुंवारी भी रह जावे पार्वती, लेकिन बाबा रे साथ में ब्याव नहीं करूं। अरे ना। मारी हीरा जैसी बेटी कैसे बाबा ने परणाऊं? मैं मन ही मन पछताऊं, जेर खाए मर जाऊं। वाह। नहीं स्वामी, इने साथ में ब्याव नहीं करूंगा। लेकिन उनी समय रे मायने अब नारद जी और काई समझावे। हाँ, बहुत अच्छो समझावे। नारद जी केवा लगा, देखो, मैं जितनी भी या बात बताई है हस्तरेखा में, ये गुण में शिव जी में मिल जाए। हाँ। अगर शिव जी ब्याव कर दे तो या जग जननी कहलावेगा, क्योंकि शंकर भगवान तो एक त्रिलोकी नाथ है। अरे! तो देखो, क्योंकि बचपन में पार्वती तो बचपन हूँ ही शंकर भगवान ही चाहती। अरे ना। नारद जी बोले, अगर शंकर भगवान ब्याव इने साथ में जब करे कि या पार्वती जाए पर्वत पहाड़ा में तपस्या करे, व्रत धारण करे, उपवास करे, तो हो सके शंकर भगवान प्रसन्न हो जाए और इने साथ में ब्याव करे। ये बात सुणता ही देखो पार्वती ध्यान राख री। अरे! और बचपन रे मायने देखो तपस्या करवा निकल जाए। अरे पर्वत पहाड़ा my Uma तप करे। अब पर्वत पहाड़ा my Uma तप करे। ए बेटी ध्यान रे माय हरि रो ध्यान धरे। लवलीन भजन रे माय चित मन ध्यान धरे। लवलीन भजन रे माय चित मन ध्यान धरे। ए कद मिलसी भगवान बेड़ो पार करे। ए पर्वत पहाड़ा my Uma तप करे। ए बेटी ध्यान लगाए हरि रो ध्यान धरे। शंकर भगवान की। जय हो। पर्वत पहाड़ा में जाए, आ देखो पार्वती भगवान शंकर रो ध्यान धरे है। ध्यान धरे हो। कई कई साल तक देखो ना तो जल पीवे है और कठिन व्रत उपवास करे है। अरे। उन्हीं दिना में आगे री बात हुणो कि एक तारकासुर नाम रो एक राक्षस प्रकट हुयो। वाह, वाह। भगवान शंकर यो वरदान मांग लीधो कि संसार में मने कोई खत्म नहीं कर सके। अरे। अगर मने खत्म वो ही कर सकेगा जो शंकर भगवान की संतान हो। वाह, वाह। वंडे तीन संतान है, तारकास, बिंदुमाली और कमल लोचन। हाँ। शंकर भगवान वी तपस्या करने अशो वरदान मांग्यो जो आकाश में घूमवा वाली तीन नगरियां वणा प्राप्त कीधी। अरे ना। लेकिन वरदान मिल्या रे बाद में वणा ने अभिमान पैदा वियो। हाँ। लेकिन केवे है कि भगवान अभिमान रो चूर कर दे। शंकर भगवान देखो वणा ने खत्म करवा रे वास्ते आ उन राक्षस के साथ में वे युद्ध वे है। अरे। उनी समय में शंकर भगवान भयंकर रूप धर्यो है। शंकर भगवान जदी वणा राक्षसा ने खत्म करवा निकल्या, आखिर में राक्षस खत्म हो जाए, लेकिन शिवजी रा अंग सूं वो पसीनो गिरे, हाँ। वो समुद्र में जाने गिरे, जो वंडा कई पैदा वे, ये रुद्राक्ष पैदा वे जाए। अरे। उनी समय में तारकासुर खत्म नी वे। तारकासुर री जो संतान ही, वो तो खत्म वेगी, लेकिन तारकासुर रो वरदान हो अरे। कि मने शंकर भगवान री संतान वे, वा ही दुनिया मने खत्म कर सके, वरना कोई संसार में खत्म नहीं कर सके। कोई नहीं मारी सके। वाह, वाह। क्योंकि तारकासुर ने मालूम हो कि शंकर भगवान ब्याव नहीं करेगा, और ब्याव नहीं करेगा तो संतान कैसे होगा? अरे! अब यूं विचार कीधो। ए तारकासुर अब विघ्न करे भाई, अत्याचार फैलावे ओ। साधु संत ऋषि मुनि वो सबने सतावे रे, प्रेत वो बलकारी। असुर विघ्न करे है, अत्याचार फैलावे है। हाँ। जिणसूं साधु संत ऋषि मुनि सभी दुखी वे गया। घबराई गया। जठे पूजा पाठ वे, भजन भाव वे, वठे जाने वो विघ्न मचावे। अरे। क्योंकि वंडे वरदान हो। आ तो उधर देखो शंकर भगवान विचार कीधो है। अरे। पार्वती तो शंकर भगवान रो ध्यान करती ही, और देवता भी विचार करिया, अगर शंकर भगवान ब्याव करेगा तो ही आपणो काम बणेगा। हाँ। लेकिन शंकर भगवान ने ब्याव जद करेगा कि अब कामदेव ने देखो बुलावे ही। अरे। रति और कामदेव ने शिव जी रे पास में भेजे ही। भेजे। आ देखो ऐसु ऋतु फैलाई है, आ देखो रति समाई काम में और काम समाया रति में। अरे। सुहावणो मौसम फैलायो, शंकर भगवान ने भक्ति में वादो पड़े है। तीसरा नेत्र खुल जाए, ज्वाला भभके जणु कामदेव भस्म हो जाए। भस्म हो गयो, वाह रे वाह। उधर देखो वे रति रुदन करे है। अरे अब कामदेव रे काज रति रुदन किया। ये क्या होगा महाराज साहिब भस्म विया। ये दया करी ने आज करूं मैं पिया पिया। बिगड़ गई ये लाज, शिव ने ध्यान दिया। शंकर भगवान की। रति रुदन करे है, तो शंकर भगवान फिर वणा ने समझा दे है कि द्वापर में रुक्मिणी के गर्भ से लेवेगा अवतार। अरे! खोज लेना तुम उन्हें, अब रोने में नहीं है सार। वाह, वाह। लेकिन देवता बारंबार प्रार्थना करे है, शिव जी रो ध्यान धरे है, तो शंकर भगवान बाद में वणारी विनती सुने है। अरे! और ब्याव करवा वास्ते तैयार विया है। लेकिन ब्याव जद करूं, एक बार पार्वती री भी परीक्षा ले लूं। हाँ। सप्त ऋषि ने बुलाया कि जाओ हिमालय पर्वत पे, जहाँ पार्वती तपस्या करे है। अरे ना। और मारी खूब निंदा करजो। हाँ। देखो पार्वती मने चावे है या नहीं। अब देखो सप्त ऋषि नारायण, नारायण, नारायण करता करता रवाना वे है। वाह, वाह। जठे देखो पार्वती जी तपस्या कर रिया। वठे पहुंचा। हाँ साहब। वाह, वाह। देखो पार्वती जी तपस्या करे और सप्त ऋषि जान केवे है। आछो केवे। ए माता, अरे छोटी उम्र में आप या कई भक्ति कर रिया हो? हाँ। और किणी भक्ति में आप बावळा वई रिया हो? ना तो नींद आवे है, ना अन्न पावे है, और कणी रे मायने, कणी भरमाया आप बेरा में पड़ गया हो। तब देखो पार्वती जी कई केवे। आछो केवे। तब बोली रे गवरा पार्वती। मूं तो वर पाऊं कैलाशपति, मैं तो वर पाऊं कैलाशपति। अरे! पार्वती जी केवा लागा कि मूं तो वर पाऊं एक कैलाशपति। वाह, वाह। ई वास्ते देखो भक्ति कर रही हूँ। उणी समय में देखो सप्त ऋषि बोले, हे उमा, आप कई वेंडा तो नी बणी रिया हो? हाँ, हाँ। अरे शिव जी रे साथ में ब्याव करो। यो कई कर रिया हो? अरे वी तो बाबा जी है। अरे आप कोई विचार कर लो और कोई देखभाल ने दूसरो वर संभालो। अरे ढूंढा रे ढूंढा थे आछा वर ढूंढा। ढूंढा रे ढूंढा थे आछा वर ढूंढा। बात हमारी मान लो, नीतर पछे पड़ोला भूंडा। ए ढूंढा रे ढूंढा, ए आछा वर ढूंढा। नागण है वो बाबा, अरे अन्न मले नहीं खाबा। तिलक लगावे लंबा, वो पेरे पग मां गाबा। पार्वती जी। हाँ। आछा वर हेरिया, नगन हे बाबा, अन मले नहीं खाबा। खाबा। तिलक लगावे लंबा, न पेरे भगमा गाबा। अरे वाह। रूंड मुंड माला, नाग गला में काला, मोटी जटा वाला, बैठे मृगशाला। वाह, वाह। अरे मांग मांग ने लावे एक तूंबी में, और गांजा भांग कुटावे, जणे घर बार रा ठिकाणा कोनी। हाँ। अरे उणी साथ में थे ब्याव करो। यो कई कर रिया हो? अरे पागल बन गया हो कई? उणी समय में पार्वती केवा लागा। हाँ। अरे ऋषि मुनि, आप भी भगवान रा भगत वी गया। हाँ। और फिर भी निंदा करनो नहीं छोड़ियो। वाह, वाह। आपकी जबान बंद कर दो, ये आपकी जबान शोभा नहीं देती है जो शंकर भगवान की निंदा करती है। मैं बुराई नहीं सुनूंगा। हाँ जी, तो उणी समय रे मायने अरे। देखो सप्त ऋषि आप पांवा में पड़ गया, हे मातेश्वरी, आप एक जग जननी हो और हमें तो आपरी परीक्षा लेवा रे वास्ते शंकर भगवान भेजा, वाह, वाह। उणांरा भेजा हुआ आया। अरे राम। अब आपरी परीक्षा वेगी है, अब तन मन ने और शंकर भगवान ने चाहिरा हो। अरे वाह। हो गई परीक्षा आपकी, बोले संत सुजान। सुजान। धन्य धन्य मातेश्वरी, अरे होवे जग कल्याण। अरे राम। बोलो उमापति महादेव की जय हो। आपरी परीक्षा वेगी है। वाह, वाह। आ तो केवा लागा, आप कुण हो? कि सप्त ऋषि हां, और माने शंकर भगवान भेजा है। भेजा है। उणी समय मायने देखो पार्वती बड़ा राजी विया है। वाह, वाह। और ऋषि मुनि जाने शंकर भगवान ने केवे, प्रभु, तन मन से पार्वती आपको ही वर लिया है। वाह, वाह। लेकिन शिव जी भी एक देखो वटुक ब्राह्मण बनने। हाँ। अरे बूढ़ा डोकरा बन गया। डोकरा बनने देखो पार्वती जी तपस्या करे। ओहो। और उठे जान देखो कई केवे। घणो आछो केवे। अरे किसकी कर रही भक्ति ए गवरा पार्वती। कंचन काया सुखा रही क्यों, दिनों तो दिन लुका रही क्यों? कोमल शरीर है सती ए गवरा पार्वती। ए गवरा पार्वती। अरे। कंचन काया है। हाँ। छोटी उम्र है, बाली उम्र है। हाँ। कोमल शरीर है थारो, और कई मनोरथ मन में है, इस कोई समझ में नहीं आवे है। क्या कष्ट भुगती रिया, वाह, वाह। तो उणी समय में देखो पार्वती केवा लागा। हाँ। बाबा जी, तन मन से मूं तो शंकर भगवान के साथ में ब्याव करूंगा। वाह, वाह। बाबा जी केवा लागा, अरे पार्वती, आप वेंडा हो, आप कोई मूर्ख तो नहीं हो? हाँ। अरे उणा बाबा जी रे साथ में ब्याव करो, जाके घर है न बार, एक राखे झोली। हाँ। नाचे डमरू बजावे, पीवे भांग गोली। वाह, वाह। क्रोधी कपटी है, और मीठी बोली नहीं जाणे। अगर मारी बात मानो तो आपने एक सुंदर वर बताऊं। हाँ, नवो। मानो तो बताऊं मैं एक रूपाला वर। हाँ। बन जाए उमा तेरी जोड़ी सुंदर। अरे राम। नाम विष्णु है सुंदर बैकुंठ के अंदर। अंदर। वो मालिक है दुनिया का अजर अमर। वाह, वाह। संसार का वो मालिक है। वटुक ब्राह्मण की बात सुन उमा हुई नाराज। नाराज। जबान कर दो बंद यहाँ, अरे चले जाओ महाराज। शंकर भगवान की। जय हो। वटुक ब्राह्मण री बात हुणने। हाँ। पार्वती केवा लागा, बाबा जी, अभी तो आप बूढ़ा वे गया हो। अरे बुढ़ापा में भी कुछ ज्ञान रखो। हाँ। और निंदा करना नहीं भूलिया हो। ये बेभान वे गया है। हाँ जी। अरे। तो उणी समय में देखो शंकर भगवान असली रूप में प्रकट वे गया। वाह, वाह, दर्शन दे दीधा। असली रूप में प्रकट हुए शिव भोले भगवान। भगवान। होए प्रसन्न कहने लगे, मांग मांग वरदान। अरे राम। पार्वती तू क्या मांगती है? मांग मांग वरदान। तो देखो शरणां में गिर जा है। लीला है शिव शंकर की, अरे लीला है शिव शंकर की, वो दर्शन दीना आकर जी, लीला भोले शंकर की। सेवा देख शंभू की उमा के मन भाया जी। ए लगी देखने झांकी देखो, लगी देखने झांकी वो तो जगतपति परमेश्वर की, लीला भोले शंकर की। दर्शन दीना आकर जी, लीला भोले शंकर की। शंकर भगवान की। शिव जी री अपार शोभा देखने। वाह, वाह। आप देखो उमा बड़ा राजी विया। राजी विया। हाथ जोड़ने शरणा में गिर गया। चित मन भगवान रो ध्यान लगायो ही। अरे। कहा प्रभु, हे पार्वती, पूर्ण हो तेरी काम। वाह, वाह। हे पार्वती, जो थारे मन में आशा है, अब मैं पूर्ण करूंगा। अरे। अब सप्त ऋषि मिलने राजा हिमाचल रे घरे जावे ही। हाँ। और उमा रे ब्याव री सभी बात जाने समझावे ही। अरे। और केवा लागा, शंकर भगवान संसार रा मालिक है, उनी साथ में देखो ब्याव कर दो। अरे राम। राजा हिमाचल भी बड़ा राजी विया। अब देखो लगन पत्रिका लिखे है। अरे लिखी दो। तो कोई दिन मिले, देखो चैत्र मास की अष्टमी को तय हुआ लगन। लगन। ब्याव होगा शिव जी का, मुनि हुए मगन। वाह रे वाह। सभी ऋषि मुनि साधु संत देवता बड़ा राजी वे गया। और देखो अब निमंत्रण भेजवा लागा। हाँ। अब नारद जी महाराज जावे और सबने देखो निमंत्रण देवे, नारायण, नारायण, नारायण। अरे वाह। उधर देखो कैलाश पर्वत पे सभी देवता इकट्ठा वे गया। हाँ। विष्णु जी रे संग में लक्ष्मी महारानी, हाँ। ब्रह्मा जी के संग में ब्राह्मणी, अरे! राजा इंद्र के संग इंद्राणी, और ऋषि देखो 88,000। वाह, वाह, वाह। रिद्धि सिद्धि, चारण, यक्ष, गंधर्व, किन्नर सभी इकट्ठा वे गया है। हाँ। और देखो भूत प्रेत की टोलियां बनाकर आई झुंड। हाँ। रूप दिखे डरावना, बनाए रुंड भुंड। रुंड भुंड, वाह, वाह। देखो बरात शिव भोला की, वाह अजब अनोखी झांकी। वो हाथ में बाजे डमरू, वे संग में 52 भेरू। देखो शिव जी री बरात री लीला। हाँ। हाथ में है डमरू, संग में है 52 भेरू। हाँ। अब देखो शंकर भगवान ने वीण बनाया है। अने सर्प गोयरा रो तो मुकुट बना लीधो है। हाँ। आ देखो माथे चंद्रमा जी चमक रिया है। अरे वाह। भूत प्रेत री टोलियां देखो शंकर भगवान री बरात बन जा है। सभी देवता इकट्ठा विया, कई प्रकार हाथी घोड़ा। आ देखो बराती कशा आया। हाँ। किनके पग नहीं है, कंडे हाथ नहीं है, हाँ। कंडे मुख टेढ़ो है, आर किसके देखो मुंह है, किसी के नेत्र नहीं है। अजब अनोखा रूप देखो शंकर भगवान री माई निराली। वाह। देवता संग शिव शंकर बन गए हैं वींद। शोभा देखो ब्याव री भाई, मत ना काढ़ो नींद। शंकर भगवान की जय हो। अजब अनोखी देखो वरात देखनी। अरे। हाँ, वरात रवाना होवे। उधर देखो सखियां रे साथ में पार्वती ने सभी सखियां केवे है। हाँ। देखो नी गवरा पार्वती, थारा वींद राजा आई गया है। आई गया है। बूढ़ा बैल री सवारी पर बैठने देखो बाबा जी आया है। हाँ। उनी समय में देखो मैना बाबा जी ने देखने आप देखो काई केवा लागी। आछो केवे हो। ए अशोक वर हेर्यो महाराज, वनो तो बाबो भिखारी रे। रुंड भुंड ई बनने आया बैल सवारी रे। वर लायो महाराज। हाँ। हुणो तो एक बाबो भिखारी है। देखो, जणी वगत में सासू जी आरती उतारे और शेष नाग शिव जी रा गळा में हुंकार करी तो देखो, आप वणा मैना आरती री थाल नीचे नाख दी। हाँ। डर लागो तो पार्वती प्रार्थना करे, भगवान रूप पलटो। तो उणी समय में शंकर भगवान 12 साल रा बण गया। अरे वाह। आ देखो शंकर भगवान री लीला ही निराली है। अरे। आ देखो शंकर भगवान और वो ब्याव मंडे है, कई सखियां मंगल गावे है। आवो रे गजानंद गवरी रा जाया। पेली थाने मनाया ओ गजानंद, आवो रे गजानंद गवरी रा जाया। पेलो फेरो फरे पार्वती सखिया मंगल गावे। ब्रह्मा जी तो वेद उचारे, बृहस्पति श्लोक सुणावे। शंकर भगवान की। जय हो। पार्वती जी अबे फेरा फर रिया है। हाँ। देखो ब्रह्मा जी वेद उचार रिया है। अरे वाह। और बृहस्पति जी देखो श्लोक सुणावे है। अरे। सखियां मंगलाचार कर री है। वाह, वाह। तो शंकर भगवान रो ब्याव देखो बड़ो ठाटू वीजा है। आज शंकर भगवान देखो पार्वती ने ले और अपना कैलाश पर्वत पे आवे। अरे वाह, वाह। शिव शक्ति को ब्यावलो पड़े सुणे चित लाय। पूर्ण हो मने कामना अंत स्वर्ग में जाय। शंकर भगवान की। इण प्रकार शंकर भगवान रो ब्यावलो यो पूरो वीजा है। अरे। आज शंकर भगवान री जो भक्ति करे, अरे। भगवान थोड़ी भक्ति हूँ जल्दी प्रसन्न हो जाए। अरे वाह। गायक जयचंद दशोरा, ढोलक पे रामलाल, ताल पे भगत राम जी और ताल पे संग में चुनीलाल। बोल शंकर भगवान की। जय शिव ओमकारा, प्रभु जय शिव ओमकारा।